सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बट सावित्री पूजा आज जगह जगह हो रहा है बर के पूजा। पहिल बेर दू गो महिला अधिकारी लड़ाकू पायलट लेल चुनल गेलन। प्रशिक्षण पूरा कैला के बाद 22 जुलाई से उड़ौतन फाइटर विमान। राहुल गांधी के दोस्त पूर्व केंद्रीय मंत्री कांग्रेस के युवा नेता जितिन प्रसाद भारतीय जनता पार्टी में शामिल हो गए। बंगाल में भाजपा के नेता तृणमूल कांग्रेस में घर वापसी के अटकल एक बार फिर से तेज है। 24 घंटा के अंदर अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 92,719 तक पहुंच गलक। 24 घंटा में 2,219 आदमी के कोरोना से मौत के भी खबर है। बिहार में कोरोना के अब लेल 9,375 आदमी के मौत होए, ई सरकारी आंकड़ा है। पहिलका लहर में 1,600 तो दूसर का लहर में 7,775 आदमी के कोरोना से मौत हो। बिहार में ब्लैक फंगस के अब लेल 513 संक्रमित भेटैलन है, जकरा में 55 आदमी के मौत के भी खबर है। टीका प्रमाण पत्र में लोग नाम, जन्मतिथि और लिंग में सुधार कर सका है। बिहार के सभे आंगनबाड़ी केंद्र अब स्कूल से जुड़ जाए। आंगनबाड़ी केंद्र के लइकन के अब मास्टर लोग भी पढ़ौतन। घूस लेवे के आरोप में रोसड़ा थाना में स्थापित दरोगा घूस ले गिरफ्तार कैल गेला। नालंदा जिला हिंदी साहित्य सम्मेलन के होयल पुनर्गठन। विनय कुमार कुशवाहा बनलन अध्यक्ष त महेंद्र कुमार विकल सचिव बनावल गेलन। बंगाल से सांसद नूर जहां निखिल से अलगे होवे के कैलन ऐलान। दोनों नवंबर महीना से एक दूसरा से अलगे रही था। मुंबई में एगो इमारत गिरे से 11 आदमी के मौत और 7 आदमी के घायल होए के खबर है। मुंबई में बाढ़ से स्थिति खराब है। चीन पूर्वी लद्दाख में तैनात कैलक मल्टी वायरल रॉकेट लॉन्चर। नेपाली संसद भंग करे पर नेपाली सुप्रीम कोर्ट राष्ट्रपति और प्रधानमंत्री के देलक नोटिस। जी7 बैठक लेल चाक चौबंद व्यवस्था करल गेल है। अफगानिस्तान में एगो बंदूकधारी 10 आदमी के मौत के घाट उतार देलक। मंगोलिया में कोरोना संक्रमण के बीच राष्ट्रपति चुनाव करावल जा रहा है। विदेशी सैलानी सभे के लगावल गए फ्रांस में टीका। अरबपति बेजोस पर टैक्स चोरी के लगल आरोप। आओ कोरोना संक्रमण के बाद मैक्सिको में खोलल गए स्कूल। गया जिला के आमस के पुलिस जीटी रोड पर से एगो ट्रक से 25 लाख रुपया के दारू बरामद गए। गया नगर निगम में खुले में फेंकल है ढेर संख्या में डस्टबिन। मोहड़ा प्रखंड के अरई गांव में एगो राजमिस्त्री दूसरका राजमिस्त्री के हथौड़ा से पीट पीट के जान मार देलक। गया जिला के इमामगंज प्रखंड ऑफिस आज नया भवन में शिफ्ट कर जाए। और अब कुछ खेल के समाचार। भारत के फुटबॉल कप्तान सुनील छेत्री कहलका है कि अभी फुटबॉल से संन्यास लेवे के कोनो इरादा न है। आईपीएल 19 सितंबर से संयुक्त अरब अमीरात में शुरू हुए। एक फाइनल 19 अक्टूबर के खेलल जाए। नाडाल फ्रेंच ओपन के सेमीफाइनल में पहुंच गए। उन्हें मेदवेदेव के सिट पीपास हरौलक। 43 बच्छर बाद ऐसा होल कि अंतिम चार में चारों महिला खिलाड़ी नया पहुंचलन है। पहिल बेर यूरो कप के मेजबानी यूरोप के 11 देश मिलके कर रहलन है। लेजिट बेन गिडे 10,000 मीटर दौड़ में बनौलन वर्ल्ड रिकॉर्ड। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में कल से भारी बारिश के साथे आंधी आउ बिजली के साथे ठनका गिरे के भी उम्मीद है। माने मानसून अबरी बिहार झारखंड में समय से आ रहा है। उन्हें मुंबई में पानी बरसे से मुंबई एकदम से अस्त व्यस्त हो गया। अपने लोग से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह हो नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में कम से कम 5 बेर नीमन से हाथ धोथिन। चली चले अपने सभे के एक बेर फिर से बुलेटन काका के राम राम।